ए दीदी। इका दीदी, इतना मना कैला के बादो रउआ फिर झाड़ू लगावे लगनी। हाँ, हम बानी ना। अरे एमे का भइल? का भइल? एगो छोड़ देवरानी के रहते रउआ काम करे ना ना। रउआ जाके आराम करी, हम झाड़ू लगावतनी। जाई ना दीदी। ठीक बा। हाँ जाई। अच्छा दीदी, और ई बताई, दोगो देवरानी रहते जेठानी काम करेला का? कौनो काम करे के जरूरत नहीं के, रउआ के आराम करे के चाहिए। बैठी, चिंता मत करी, सब काम हो जाए, हम बानी ना। हाँ आ जाना तनी दीदी। रउआ भले हमनी के सगी जेठानी ना है, लेकिन रउआ हमनी दोनों के सगी बहन से भी ज्यादा प्यार देवेनी। हाँ दीदी, हमनी के पूरा परिवार के कितना ख्याल रखेनी, और हमनी के का चाहिए? अरे पगली, तू लोग के अलावा हमार बढ़ले ही के बा। भले ही भगवान हमरा के औलाद न देले, बाकी जवन देले बा वो औलाद से कम बाका। प्रणाम दीदी। तू लोग के ना इहे कुल आदत हमरा के तनी को ठीक नहीं के लागत। अरे हमरा चक्कर में दोपहर तक बिना चाय पानी के बैठल रहलू। अरे दीदी, रउआ हमनी खातिर कितना कुछ करेनी, कितना त्याग करेनी। का हमनी दोनों रउआ खातिर 2 घंटा चाय पानी के बिना नहीं खी रह सकत का? हिली चाय के कहीं हमनी के कि हमनी सगी देवरानी जेठानी नहीं खी। ए दीदी, अगर हमने के सगा जेठानी रहती ना, तो वो रउआ हमने के ख्याल ना रखती और ना हमने के इतना प्यार करती। अच्छा ठीक बा, हमारा ढेर गुण मत गावा लोग, जाके नहा धुआ के खाना बना लो। अरे बाप रे बाप, अरे दादा। आस्ते बोल, सुन ली। ए दीदी, ये बड़की के चक्कर में ना बिना खैला पीला के हमार जान छटपटाता। हाय हो दादा, कबले ही झूठा दरिया दिल दिखावे के पड़ी रे दीदी। अरे पागल, जबले हमनी के मन के मनसा पूरा ना हो जाए तबले तो हमनी के फर्जी नाटक करे के पड़ी ना। आ वैसे भी पूरा जिंदगी लड्डू गोपाल के झूला झुलावत रहली, लेकिन आज तकले बाल बच्चा ना भइल। ए दीदी, अब आगे भी ना होकी, काहे की औलाद पावे खातिर किस्मत होकी के चाहे, किस्मत जो कि नहीं खे। हाँ तो हमनी खानी भरल पुरल थोड़ी बाड़ी, बाज बाड़ी बाज। हाँ जाए दे, जब तक उनकर संपत्ति हमनी के नाम पे ना आ जाए तब तक ले फर्जी मान सम्मान इज्जत अपनापन देवे के नु पड़ी। ए दीदी, वो इतना प्यार दिखावत बाड़ी ना, तो हमनी के फर्जी प्यार दिखावे के पड़ी ना। अरे आराम से बोल, काम कर अपन, खाली टपर टपर बोलेली।